जो गर्लफ्रेंड रहिस पहली, ते जलय, काबर कि लड़की कर बनाथे कहते। मतलब जो वीडियो रहिस हे वो व्हाट्सएप में फैले रहिस हे। तो भैया सबसे पहले तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, सबले पहले आप मन ला मैं जय जोहार कहत हूँ, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दुलार बनाए रखू मस्त। और अभी भैया हमन ला पूछही कुछ कुछ, त मस्त बातचीत करबो और तड़कता भड़कता कुछ भी पूछही ता, तो संगवारी हो आप मन वीडियो में बने रहा और लाइक कमेंट शेयर कर दहा। तो सारा सर पूछा चला। और संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ कि भैया के गर्लफ्रेंड कौन हरे। ये वीडियो के लास्ट में पता चलही भैया ह यूट्यूब के इनकम से कितना कमाथे, वो भी आप मन ला पता चलही। और खास गांव और रहना कहाँ होथे, पूरा जानकारी ये वीडियो में मिलही संगवारी हो। तो भैया सबसे पहले तो आप मन बताओ कि आप मन के रहना कहाँ होथे और जन्म स्थान कहाँ के हरे, ओकर बारे में बता दो कुछ। तो मैं ह तो हमन के मतलब मोर जन्म ह जम्मू कश्मीर में होय रहिस हे। जी। और मोर बर्थडे मतलब जब जन्मे रहे तब के बतात हूँ, तो 15/7/2002। जी। हाँ, तो मैं ह जम्मू कश्मीर में मतलब पैदा होय रहे, ओकर बाद वहाँ मोर मम्मी पापा मन काम करथे, तो वहाँ मोला पढ़ाए लिखाए हे। तो वहाँ मैं तीसरी चौथी तक पढ़े हूँ। फिर ओकर बाद ना मोर भैया यहाँ रहत रहिस हे, तो यहाँ से वहाँ गे रहिस जम्मू। हाँ। बड़े भैया। हाँ, बड़े भैया। तो वहाँ गे रहिस ना, तो मैं भैया कर रहूँ कहिके मैं वहाँ के पढ़ाई छोड़ के यहाँ आ गए। फिर मैं ह यहाँ तक कम से कम 12वीं तक पढ़े हूँ यहाँ। 12वीं के बाद मैं कॉलेज नहीं करना चाहे, काबर कि लॉकडाउन चलत रहिस ता। तो भैया जैसे कि आप मन ह वीडियो बनाए के शुरुआत कैसे करे हो? हमन तो मतलब नरेंद्र और मैं काफी पहले बचपन के दोस्त हन। हमन के बातचीत मतलब गांव में मतलब बातचीत करन तो कॉमेडी टाइप के करन, एती ऐसे कहीं भी जान तो कॉमेडी जैसे लगन। तो नरेंद्र ह एक ठो मतलब सोचिस कि मतलब चल ना वीडियो बनाबो, ऐसे योजना मतलब। जी। तेकर बाद ठीक है हमन बोलेन, तो हमन पहले एसजी के रकिंग नहीं खोले रहेन, पहले एक ठो चैनल रहिस हे नरेंद्र सरकार वाला, ओकर वीडियो मतलब हम डालत रहिस हे, ओमन डालत रहिस। तेकर बाद हमन सोचेन कि एदे नया चैनल क्रिएट करी एक ठा, तेकर बाद बनाबो। त ठीक है बोलेन, तहाले ना हमन मतलब एक जगह बैठ के बढ़िया चैनल खोलेन। ओकर बाद वो सोचिस कि नाम का रखना है करके, तो वो बोलिस सुबह चल सोच के मैं बताहूँ बोलिस। त सीजी 11 किंग सोच के आय रहिस, त मोला मतलब बोलिस ना, ये नाम सोचे हूँ बोल के। त मैं पूछे ऐसे कैसे सोचेस नाम बोल के, तो वो बोलिस सीजी 11 किंग के मतलब का है पता है बोलिस। त सीजी के मतलब छत्तीसगढ़, 11 मतलब जिला, हमार जो जिला रहिस जांजगीर जिला। जी, जी। हाँ, और किंग वहाँ के हमार राजा। राजा। राजा, तो यही मतलब सीजी 11 किंग के फुल फॉर्म है यहाँ। त यही ले बस खोले रहिस हे। भैया, आप मन के नाम ला सब अनिल किलर करके जानथे। हाँ। तो आप मन के पूरा नाम का है, ओकर बारे में आप मन के जो चाहने वाला मन ला पता होना चाहिए, हाँ। ओकर बारे में बताते हो। त संगवारी हो, आप मन मतलब कतका झक पढ़था कि अनिल किलर, त कतका झक किनर पढ़ देथे ओला। त किनर पढ़ देथे त मोला पूछथे कि ये कौन से कास्ट में आथे, त मैं ओला बताथा भाई ये किलर लिखा है, किनर नहीं। और मोर जाति ही ते चंद्रा है, अनिल चंद्रा, ओबीसी मतलब ओबीसी में आथे चंद्रा हा। त मैं कतका झन ला बताना चाहत हा कि अनिल किलर बढ़िया संगवारी होला, किनर मत कहिहा। कहीं ना कहीं अपन शौक रहिथे कि हाँ। जैसे कोई बादशाह रख लेथे या फिर और कुछ। हाँ। तो भी, तो हाँ, हाँ। मैं किलर ला ना कब रखे रहे पता है? जब मैं फेसबुक खोले। अच्छा। मोला बहुत खुशी होइस कि मैं फेसबुक खोले, मतलब पता नहीं रहिस हे कि एम फोटो डाला जाथे करके। पहले नहीं पता रहिस सोशल मीडिया ऐसे होथे करके। ता खोलत रहे ना हमन फेसबुक, तो मोला बोलिस कि का नाम रखना चाहिए करके। तो ऐसे यूनिक नाम रख कि मतलब जब आगे चल के अच्छा रहे बोलिस। जी, जी। तो एक भाई रहिस हे, वो बोलिस कि तैं ह ना अनिल रख, ओकर बाद ना किलर रख बोलिस, किलर मतलब किल करना बोलिस। तो समय अच्छा नहीं लागत रहिस हे, तब फिर भी मैं रख लेता बोल के रख ले ना। तेकर बाद गाँव साँव के थोड़ा से मतलब जानिस अनिल किलर, अनिल किलर ऐसे। फिर अब किलर भाई बोलथे, अनिल नहीं बोला, किलर भाई बोलथे अब। तो भाई, आप मन के फर्स्ट वीडियो कौन से रहिस हे, ओमा कतना व्यू आ रहिस, ओकर बारे में बताते हो कुछ? हमके फर्स्ट वीडियो यहीं पे बने संगवारी रोड मा। अच्छा। शायद वो हा, ओकर नाम, एक सेकंड ना, नाम याद नहीं आथे, लेकिन फर्स्ट वीडियो रहिस वो हा मछली वाला, ऐसे कुछ दारू वाला रहिस वो वीडियो हा, दारू हो गए, ऐसे कुछ रहिस हे फर्स्ट वीडियो। और ओमा व्यूज आ रहिस हे कम से कम 150, 150-200, हाँ, 150-200 आ रहिस हे। कुछ भाई मन हा कॉमेडी वीडियो बनाए के शुरुआत करथे, मगर कहीं ना कहीं थोड़ा दिन बनाथे, ओकर बाद बंद कर देथे। हाँ, बंद। वो भाई मन ला का बोलना चाहत हो? तो संगवारी हो, देखा तो मेहनत एक ठा ऐसे चीज है कि मेहनत करत रहिए तो फल मिलत रही, मेहनत करना बंद करिए तो फल नहीं मिला है। जो सोथे वो खोथे, जो जागथे वही पाथे। तो संगवारी हो, आप मन सुते में ध्यान मत दू, रात भर जागू, रात दिन एक करहू, कुछ भी मेहनत करत हे, चाहे कुछ भी करा संगवारी हो, कुछ भी मेहनत रहे हो, फल मिलना ही मिलना है। आज तुमन स्टार्ट करे हा, भले एक साल बाद मिलही, लेकिन मिलही। तो आप मन स्टार्ट रखे करिया। भाई, आप मन के किलर लुक के बारे में बताते कुछ। किलर लुक तो पहले तो किलर लुक किलर नाम से ही है। हाँ, किलर नाम से ही संगवारी हो। हमन सैलून जान तो पहले वो एती ल फांक दे, एती ल फांक दे, काटे पड़थे एती ला, तेकर बाद ना सैलून ल बदल देन। सैलून ला बदलेन ना तो मस्त फांकिस, तो वही भाई से मतलब अब कटाथन बाल ला। तो संगवारी हो, जैसे कि आप मन हा शुरुआत में बोले हा, और जो हा आप भैया के एक वीडियो वायरल हो रहिस हे चंदर ए करके, ओकर बारे में बात करबो। और पिछले वीडियो में भी बात करे रहे, मगर कई भाई मन हा वो वीडियो का